और कोणकी को वो रांझा जिसने 12 साल तक उस हीरे की भैंस तबेले में रहा और वो हीरे उसे धोखा देके जाती है। और रांझा, सजनों, जब किसी को मोहब्बत की खटक लगती है ना, वो इंसान भी खाणा पीणा, यारी रिश्तेदारी सब कुछ छोड़ देता है। वैसा ही उस रांझे के साथ हुआ कि रांझा 12 साल तक रह्या अपणे घर से, अपणे माँ बाप, रिश्तेदार को छोड़ के और उस हीरे के मोहब्बत में फंस के आया और हीरे उस डोले में जा रही और रांझा मिलता है। तो भला क्या कहता है हीरे? हाँ जी, कहिए भैया रांझे। अरे तू कित चाली? कित चाली? हाँ। भैया, इसकी आवाज तो खोल दो, कहाँ गए? Hello. Hello, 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 hello. रांझे। बताइए हीरे। मैं कित चाली? हाँ। मैं तो कहीं नहीं जा रही, किसने कहा? तेरे हाथों में मेहंदी, पाँव में राखड़ी है, और झूठी अभी कह रही है मैं कित नहीं चाली। ना, किसी ने आपको बिल्कुल गलत बोला है। नहीं, बिल्कुल तू गलत बोल रही है, बिल्कुल झूठ बोल रही है, क्योंकि डोले में तू बैठी है, आंखों में तेरे स्याही घल रही है। नहीं, बिल्कुल झूठ बोल रही है। नहीं। कहाँ जा रही है, ये बता दे तू। ये तो मैं इसलिए तैयार हुई थी क्योंकि आज मुझे यहाँ पे आना था। यहाँ किससे मिलना था? किससे मिलना था? देख ले, कितने सुंदर सुंदर बैठे हैं लोग। मोनू से मिलना था क्या यहाँ पे? ना ना, मोनू जी का नाम मत ले। ना ना, मेरी बात सुन। हाँ। तूने बहुत ही दगापणा किया है हीरे। ये बता, खता क्या है? मैंने क्या कर दिया ऐसा? न्यू कह, तू क्या जाने, तू क्या जाने, दुख दर्द का सहना क्या जाने। तू क्या जाने, तू क्या जाने, दुख दर्द का सहना क्या जाने। और आराम से सोने वाली तू इस रांझे की करवट का बदलना क्या जाने। रांझे, ऐसी बात नहीं है बिल्कुल भी, क्योंकि सदा तुझसे मोहब्बत करती थी और सदा तुझसे ही करूंगी। मेरी बात सुन कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। अच्छा। कि रांझे, जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और रांझे, कफन उठाकर देखना, ओठों में सिर्फ तेरा ही नाम होगा। बिल्कुल झूठ, बिल्कुल झूठ। नहीं रांझे, आप मुझ पे इल्जाम मत लगाइए। मेरी बात सुन एक बार। कहिए अपनी बात। तेरे हीरे जाने वाली हो रे। आज तो रांझे घणे दुखी हो लिए आप। अरे हीरे जाने वाली रुके, हेरी जाइए जरा। अरे खता क्या है मेरी। हाँ रांझे। मेरे बाबू ने एक बात कही थी। कौन सी? न्यू कह रे, बाण आले की बाण ना जांचे, चारों वेद पढ़ा ले। अरे जिसकी स्त्री अपनी ना होती रे, चाहे कितने ही लाड लड़ा ले। सजनो, इस जिंदगी में जब भी कोई मरा इंसान तो इस औरत के चक्कर में मरा। इस औरत का विश्वास करके, औरत का विश्वास करके ही आदमी पागल हुआ है। नहीं, आदमी ने किसी से हार नहीं मानी। और वो हीरे। रांझे, मेरी बात सुन। बता दे हीरे। तू आज बहुत बोल रहा है और तू कुछ लिमिट से बाहर है। रांझे, ऐसी बात नहीं है। मैंने बोला ना कि तुझसे प्यार करूं, क्यों पागल हो रहा है? अरे बैरण, प्यार मेरे से कर रही है और जा काणे की गैल रही है, देखियो के ढोंग मचा रही है। ओहो, अब बात समझ में आई। चल तू एक बात बता, वहां से कह दे। मतलब काणे की दिक्कत है? ए बावले, 3 दिन की तो बात है। 3 दिन? 3 दिन, और 3 दिन तो न्यू चुटकी में आ जा, क्यों जी? 3 दिन में तो तेरी बुग्गी सी तोड़ देगा। 3 दिन न्यू गई और 3 दिन में फटाफट वापस आ लूंगी। 3 दिन में के बिगड़े रांझे? अरे बैरण, तू 3 दिन की बात कर रही है, 1 घंटा में औरत कहीं किसी की गैल चली जाओ, साई सूती नहीं। ओ सुन रांझे। तू तो 3 दिन के लिए जा रही है। ए बैरण, उस अल्लाह से डर, उस अल्लाह तिगार से डर, तू क्या कह रही है? और रांझे। चली जा मेरी आंखों के सामने से। ऐसा कुछ भी नहीं है। यही भरोसा था। वो तो कण अक्खर मेरा भाई लागे है भाई। और रांझे, नू कहा करें कि इश्क के मोती बनाकर हम जमीं पे बो चुके, हैं। कि इश्क के मोती बनाकर हम जमीं पे बो चुके। और रांझे, आप हमारे हो ना हो, लेकिन हम तो आपके हो चुके। बस इसी में छोड़ दिया तन्ने रहने रहने में, और कुछ नहीं हुआ, सारा तो खाना ले। भला क्या बता गुरु जी? अरे तेरे प्यार में मर जाऊं रो रो के। ओए होए। जाती हो ते जिंदगी ने दिखा दूंगा खो के। अरे तेरे इश्क में हीरे मर जाऊंगा रो रो के। जाती हो ते दिखा दूंगा जिंदगी ने खो के। एक बार मेरे धोरै हो के, एक बार मेरे धोरै हो के। के हो के? ये जरा खता क्या है मेरी, बताइए जरा, हीर जाए आली। ओहो, 1 मिनट गुरुजी, मैं नू कह रही हूँ, ये रुमाल तेरे को दे दिया और आंसू पोंछ ले अपने, इतना मत दुखी हो। आंसू ना, एक एक पल का हिसाब लूंगा जिस दिन तू आ जाएगी। अच्छा? बिल्कुल। रांझे, मैं तुझसे सदा मोहब्बत करती थी और सदा तुझसे ही करती हूँ। अच्छा। सुन मेरी बात कि जब तू इतनी मीठी मीठी बातें कर रहा है रांझे, तो मेरे दिल में भी कुछ कुछ होने लगा। कह दूं? कुछ कुछ? हाँ। बता दे। कि रांझे, आंखें तेरी हो आंसू मेरे निकले, कि आंखें तेरी हो आंसू मेरे निकले, दिल तेरा हो धड़कन मेरी हो। अच्छा। और खुदा करे, ऊपर देख टेंट लग रहा है, ऊपर देख एक बार, खुदा करे हम दोनों में इतनी गहरी दोस्ती हो कि सड़क पे तू पिटे और गलती मेरी हो। अच्छा। हाँ। बिल्कुल गलत। गलत है। अरे हमें अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। ओहो। अरे हीरे, हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। और हमारी तो किश्ती भी अड़े ताईं डूबी जिधर पानी भी कम था। रांझे, पहले तो don't touch me तन बदन। हेलो। क्योंकि अगर तूने मुझको इतना ही दूर कर दिया तो दूर रह थोड़ा सा। दूर बिल्कुल। हाँ, और मेरी बात सुने, क्या बोला कि हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था, और किश्ती भी तेरी वहां डूबी जहाँ पानी कम था। रांझे, इधर आ सेंटर में। देखो, इसने तो अपनी बात कह दी, अगर मेरी बात अच्छी लगे ना, ताली तूली बजा लिया करो जी, ऐसे नहीं सुनने के बाद में। कि रांझे, आपकी जब किश्ती डूबी तो गम तो हमें भी था। कि रांझे, जब आपकी किश्ती डूबी तो गम तो हमें भी था, उड़े तू ऐसी तैसी कराने गया जहाँ पानी कम था। मत जाता उड़े। ओ रांझे। गल पे। बोल चलिए जरा, खता क्या है मेरी, बताइए जरा, हीर जाने वाली। और आज मर गई कती। हीरे। हाँ रांझे। तेरे ना रही शर्म कहीं तक भी। क्यों रांझे? तू तो वो की वो ही निकली। रांझे, मैंने क्या किया? तैने झूठी मोहब्बत दिखाई है, सब कुछ काने पर लुटा दिया। और मेरी बात सुन गुरुजी, हाँ। हाँ, आइए गुरुजी। ओ रांझे। अरे कह बूंद मेरी यो, हाँ। कह सार छंद से, और छोड़ के फकीरी ले ले ऐसे आनंद से। और कह बूंद मेरी यो, कह सार छंद से, छोड़ के फकीरी ले ले ऐसे आनंद से। जन्म मरण का री संबंध हीरे, जन्म मरण का संबंध हीरे। इसे उतरिए जरा, खता क्या है मेरी, बताइए जरा, हीर जाने वाली। कहिए जरा, खता क्या है मेरी, बताइए जरा। अरे वफा जिनसे की बेवफा हो गए, वो वादे मोहब्बत के क्या हो गए? अरे वफा जिनसे की बेवफा हो गए, वो वादे मोहब्बत के क्या हो गए? वफा जिनसे